हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी भाई देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो और काचे काटो और तोत्यां नै तो उड़ा दिया करो। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा और भली करेगा वो भी अपने लिए करेगा। तो भाई, आजकल के टाइम नै देख के जो मैं बात बताऊँ हूँ, पहले तो मैं एक बात बताऊँ आप सब तै कि जाटां के बदले मैंने जो वीडियो बणाई थी, वो सिर्फ न्यू बणाई थी कि जाटां के रिश्ते वाकई में होते नहीं हैं, क्योंकि ज़मीन म्हारी घटती जान लाग रही है, कोई रबड़ थोड़ी ना है कि बढ़ जाएगी। और भाई, पढ़ाई जाटां के बाळक इतनी करते नहीं कि सरकारी नौकरी मिल जा। तो कहण का मतलब है, फिर वह किसे कैटेगरी में नहीं आते, ना न्यू रहंदे, ना न्यू रहंदे, फिर उनके रिश्ते नहीं होण पाते। फिर वही कोई दूसरी कास्ट में शादी कर ले है, लव मैरिज कर ले है, तो उसमें कहाणी खराब हो जा है। कई जगह तो इसा मैटर छिड़ जा है कि ऑनर किलिंग का, गाम की गाम में कर लेंगे, गुआंढ में कर लेंगे, गोत की गोत में कर लेंगे। मतलब म्हारे में इसा सिस्टम है जाटां में एक कि गोत बचाणे, गुआंढ, मतलब जो म्हारी वो के कहा करें कि आठ नौ गाम होया करें, 10 गाम होवैं कि तो 12 गाम होवैं, आपस का भाईचारा होया करे, उड़ै म्हारे रिश्ते नहीं होया करते। तो भाई ये दूसरे जो दूसरी कास्ट के हैं, जो कई बार कमेंट करें हैं कि मतलब सब में ए नहीं होते रिश्ते, तो ये तो सबकी गेल है, जातिवाद मत फैला। तो मेरे भाइयों, मैं जातिवाद नहीं फैलाती, मैं एक अपनी प्रॉब्लम बताणा चाह रही हूँ आप सब तै कि जाटां के रिश्ते नहीं होते। मेरे भाइयों, मैं या प्रॉब्लम बताऊँ हूँ, मैं जातिवाद नहीं फैलाती बिल्कुल भी। कहने का मतलब ये है कि कोई भी शेड्यूल कास्ट वाला जाटां में अपनी लड़की की शादी करके खुश नहीं होगा, क्योंकि सब न्यू चाहवैं हैं म्हारी जात में ए म्हारा रिश्ता होवै, म्हारी ए कास्ट के अगले और म्हारी ए कास्ट के हम हैं, तो दोनों की एक कास्ट होणी चाहिए, रिश्ता जुड़ जा। जै शेड्यूल कास्ट आळां की जाटां गेल्या भाज जा हैं, ब्याह कर लें, लव मैरिज कर लें, तो उनका मन भी तो दुखी होता होगा। मेरे भाइयों, मेरी बात समझो, मैं कहणा के चाहूँ हूँ, सब नै अपणा धर्म, अपणी जात, सब नै पसंद है। कोई भी किसे के उसमें हो जा है, हम नहीं कहते कि कोई भी कास्ट बुरी है, कोई भी कास्ट बुरी नहीं है, कोई भी धर्म बुरा नहीं है, लेकिन आदमी की सोच, आदमी की सोच बुरी हो जा है, उसमें चाहे मैं आ ली, चाहे आप सब आ गए। जब आदमी की सोच सही होगी तो वो सही सोचेगा, बात मैं जो कह रही हूँ उस बात नै समझेगा भी और उस पर अमल करण की भी कोशिश करेगा। मन्नै सिर्फ मैं फेस करूँ हूँ, मैं देखूँ हूँ उस चीज़ नै कि फेर न्यू कहोगे कि मतलब जातिवाद फैलावै। मैं जातिवाद नहीं फैलाती, जाटां नै छोड़ कर सबके रिश्ते बढ़िया तरियां हो जा हैं। इब आजकल जनरल आळां के मतलब कम होवैं, बामणां के भी नहीं होंदे। बाणिए पंजाबियां के देख लो, 51-51 हजार रुपये बिचौलियां नै दे दे हैं, रिश्ते नहीं हो पाते। कितना न्यू कह दे कि इतनी इतनी प्रॉपर्टी पड़ी रहे उनका, फिर भी नहीं हो पाते, कई बार नहीं हो पाते। लेकिन म्हारा जाटां में तो अगर किसे का 2 किल्ले आवैं हैं ना, तो कोई जात भी ना पूछता। और 2 किल्ले, तमनै नौकरी करण की भी जरूरत नहीं मेरे भाइयों। जा जिसका 2 किल्ले आवैं, 2 किल्ल्यां में अगर हम खेती करेंगे ना, अपना खुद का काम करेंगे, तो 2 किल्ल्यां पर दो भैंस भी बंध सके हैं। दो भैंसां का एक का दूध पी ले, एक का दूध बेच देना, और 2 किल्ल्यां में ना एक फसल नै तो बेच देवै सारे साल में, धान भी हो और गेहूँ भी हो। तो मेरे भाइयों, न्यू मत कहा करो कि मैं जातिवाद फैलाऊँ, मैं जातिवाद नहीं फैलाती। मैं एक इस चीज़ का बात करूँ हूँ, देखो जाटां में भी बहुत बहुत अमीर हैं जिसनै जरूरत है कोन्या बिचौलिया तै गुट्ठी भराण की, बिचौलिया तै पीसे देण की, या किसे के तरले करण की कि म्हारा छोरा नै ब्याह दो। ठीक, आप हो जा हैं। मैं बात करूँ हूँ मेरे जिसे गरीबां की, जो कति गरीब है, जिसकै इब मैंने न्यू कहा कि मतलब जाटां का राशन कार्ड कट गया, जरूरी थोड़ी ना है कि सबका कट गया। उन्हां का कट्या है जिसकै रुपया चोखा है। तो मेरे तै एक न्यू बोल्या, शेड्यूल कास्ट में, शेड्यूल कास्ट बन जा, मतलब क्या SCBC बन जा, तन्नै वो भी मिल जाएगा राशन कार्ड। भाई, मन्नै राशन कार्ड, उसकी राशन लेण की जरूरत कोन्या, मन्नै वो पीला कार्ड बनवाण की भी जरूरत कोन्या। भगवान नै भतेरा दे राख्या है, मैं न्यू नहीं कहती। सरकार कितना दे देगी, कितना दे देगी? एक आदमी पाँच बाळक जामै, 5-5 किलो उननै राशन मिल जावै है, 25 किलो हो गया। महीने में 25 किलो में गुजारा हो जाएगा? बुद्धि कोनी, दो बालक हो, सुथरा गुजारा हो जा, किते पाँच हो, किसे ने कच्छी मिले, किसे ने चप्पल मिले, किसे ने बनियान मिले, पूरे कपड़े उन्हें मिलते नहीं। फिर न्यू कहेंगे अक या इस चीज़ पर भी ऑब्जेक्शन। मैं किसी चीज़ पर ऑब्जेक्शन नहीं ठा रही, मेरे ऑब्जेक्शन ठाण तै के आड़ै थारै मोहर लाग जाएगी। मेरा समझाण का मतलब सिर्फ यो था अपने जाट भाइयां ने कि आपस में अगर एक हो जाओगे, मैं नू थोड़ी ना कहूँ थी कि तुम आपस में कट्ठे होकर लठ बजा लो। लठ बजाण की तो मन्नै कही ए कोन्या, मन्नै तो सिर्फ न्यू कही थी कि तुम सारे राजस्थान, पंजाब, हरियाणा, यूपी, जड़ै जड़ै जाट सैं, सारे कट्ठे हो जाओ, आपस में रिश्ते करण लाग जाओ, जिस तै मतलब म्हारा जो गरीब जाट है उसकी थोड़ी बहुत सहायता हो जाएगी, रिश्ते हो जाएंगे, आपस में मेल जोल बढ़ जाएगा। हम अपनी प्रजाति ने ख़त्म करण लाग रहे हैं। मतलब, इसका मतलब तो हम अपने लिए बोलना ही नहीं, मतलब हम अपने मुंह तै फाल पाड़ां ही नहीं कि हम जाट सां, हम तो चुप चुपाले पिटे जावां सब पे। और फिर हम जब बोलेंगे और तो थारे वर्गे फिर न्यू कहेंगे जातिवाद फैलावै। हाँ, मन्नै जातिवाद फैलाण में एक भी वीडियो में न्यू बता दो, मन्नै किसे खातर के गलत कह रखा है? फिर गलत है दूसरी जात में ब्याह करना, कति सरासरी गलत है। क्यों गलत है? जब दूसरी जात में ब्याह कर करके ऑनर किलिंग होने लग रही है, तो के उस चीज़ ने बढ़ावा देना जरूरी है? अगर अपने ही तै कह्या मन्नै, अपने भाइयां तै कह्या मन्नै, अपने काके ताऊआं तै कह्या, मन्नै दूसरयां तै नहीं कह्या, मन्नै सिर्फ न्यू कह्या, मेरे काके ताऊ, मेरी ये इतनी बात मान लो कि अगर अपनी बेटी खातर 1 किल्ले आला जमींदार रिश्ता देखण जा ना, तो उसने 10 किल्ले नहीं देखने चाहिए। इसमें भी गलत हो गया। अगर 10 किल्ले देखा है तो इतनी लायक तो अपनी बेटी ने बना दे कि अगर इमरजेंसी पड़ जाए तो खेती करनी पड़े ना, तो वो कर सके। उसमें भी दिक्कत। अपनी बाहणां ने मैं कुछ बताऊँ हूँ, कुछ शिक्षा दूँ हूँ, कुछ मैं चीज़ ने देख रही हूँ, कितनी ए पढ़ा लो छोरी ने, कितनी ए भी पढ़ा लो, फिर पढ़ाए पाछे नौकरी भी लाग जा है। इसे मामले कोर्ट में जाकर देख लो, कितने मामले ऐसे हो जाएंगे। जो लड़की कंपनियां में नौकरी करेगी, बाहर आना जाना होगा जिसका, उसतै भाई ऑफिस में जाओगी, किसे तै हाय हेलो भी होगी, बात भी होगी, कईयां के घर आळां ने नहीं बर्दाश्त होती ये चीज़। रात ने फोन आ जा, दिन में फोन आ जा, किसी का फोन आ जा, तो आदमी पे नहीं बर्दाश्त होती, लड़ाई झगड़े हो जा, फिर वह कहानी खराब हो जा। जिस कैटेगरी की पढ़ाई पढ़ रखी, जिस कैटेगरी में नौकरी कर रही है, उस कैटेगरी का छोरा टोया करो। फिर तुम, इब छोरी लाग रही कंपनी में, छोरा लाग रहा पुलिस में, उनका तालमेल बैठता है कोनी। या तो म्हारे माँ बाप ने सोचनी चाहिए ना। छोरी कर रही 10वीं, किल्ले देख रहा 5, सोच रहा न्यू कि मेरी बेटी भैंसां का भी काम ना करे और खेती का भी काम ना करे। तो 10 करी ओड़ और के करवाओगे? फार्म भरवाओगे? अक सांप पकड़वाओगे? कितनी जगह रोड लिकड़ गई, कंपनी बन गई, सब कुछ हो गया, धरती अकवार होगी, पीसे आ गए, फूक दिए, उड़ा दिए। चलो, कितने रुपये हो, फूक मार दो, उड़ जाएंगे। एक बार गोज भर कै नै मार्केट में लिकड़ आओ, खाली होकर आओगे। और मन्नै कोई गलत शिक्षा नहीं दी, ना मन्नै जातिवाद फैलाया मेरे भाइयों। मैं फिर भी न्यू कहूँ हूँ, मैं तो एकजुट होने की कहूँ हूँ अपने जाट भाइयां ने, सिर्फ रिश्त्यां खातर। और ऊँ भी एकजुट हो जाओ भाई, खंडे खंडे क्यों रहो? जरूरी है खंडे खंडे रहो? आपस में बोलो, बतलाओ, पंचायत करो कि रिश्ते क्यों नहीं होते, उस चीज़ पे अपना पूरा सर्च करो कि क्यों नहीं होते, के कारण रह जा है। सब भाईचारा बना कर रखो, अपने आपस में सलाह मशवरा करो। और मेरे एकली ते भौंकण ते कुछ नहीं होंदा है। खाप पंचायत करो, सारी ढाल की पंचायत करो, सारे मिल जाओ, आपस में कर दो। कि न्यू थोड़ी ना है कि मतलब जाट का तो जाट का ही होगा रिश्ता, न्यू थोड़ी ना कित्ते हो कर दिया और मुंह उठा के कित्ते हो तो लिया है, फिर तो भाई बिहारणा आवेंगी, दूसरी उसकी आवेंगी, फिर उनका न्यू भय रहवैगा कि या लेके भाजेगी कुछ ना कुछ। तो अगर अपने घर बसानी है, अपनी नस्ल आगे बढ़ानी है, अपने पीढ़ी आगे बढ़ानी है ना, वंश बेल चलानी है, तो थोड़ा बहुत तो तुमने खुद ने भी सुधरना पड़ेगा। जब अपनी बेटी ने इतनी इस तरीके ते पढ़ाया करो और इस तरीके ते संस्कार दिया करो कि हर काम में परफेक्ट हो। नू थोड़ी ना है कि अगला के जांदे ही डंडा चढ़ा देगी कि मन्ने तो न्यारी करो, मैं काम कोनी करूँगी, मैं सासू ससुरा की रोटी कोनी पोऊँगी, मैं जेठ देवरा की रोटी कोनी पोऊँगी, मेरे बाप ने तो सरकारी नौकरी आले के ब्याह रखी हूँ, मैं तो सरकारी बन रही हूँ, मन्ने कोई ज़रूरत नहीं है किसी के आड़े चिथड़े धोण की। तो भाई, या सब तै बड्डी गलत बात है। मायके में रह के छोरी जब भाइयां के लत्ते धो सके, अपने बाबू के लत्ते धो सके, अपनी माँ के लत्ते धो सके है ना, तो वा ससुराल में रह के अपने जेठ देवरा के, अपनी सासू ससुरे के भी कपड़े धो सके है। अगर बाप और माँ चाहे तो, सपोर्ट ना करे तो कई बार तो इसी कहानी खराब हो जाए। खुद माँ अपनी बेटी ने इतनी भूंडी तरिया कान भर भर के सिखा दे है। और म्हारे जाटां में सब तै घणे तलाक, सब तै घणे लड़ाई झगड़े, सब तै घणी ये सासू हराम, सब तै घणी ये माँ हराम। कति हर घर की अलग अलग कहानी है। नू मत सोचो कि एक तरीके तै मैं बात न कह रही हूँ। सोचो, किसके घर में कलेश कोनी होंदा। एक एक छोरी तो इसी इसी है, ब्याह थ्याए पाछे, दो दो बालक होए पाछे भी पीहर में जाके बैठेगी और उड़े बैठी बैठी है ना, सैलरी लेवेगी आधी, और खर्चा अगला का, काम तो मूत का नहीं करदी है, और उड़े बैठे बैठे पूजे जाएंगे। जिसके रहो है उड़े के तन्ने गिलास पानी का नहीं पीना पड़ता ठा के ने। तो ये जोन सी छोरी नू सोचा है ना कि मैं तो पीहर में रह के गुजारा कर लूँगी सारी उम्र, तो के गुजारा करना है बेबे, तन्ने तो टूक चुगने हो गए ये। फिर भी कमाई तो खसम की ये खा रही है। और जब थमने तो खसम पसंद नहीं है तो कतिए तलाक दे के ना दूसरा ब्याह कर ल्यो, अपना घर फिर भी अपना हो है। और पीहर तो फिर छोरी का पराया ही घर हो जा है, जब बुद्धि हो तो थारे में। अर मैं तो सिर्फ न्यू कहूँ थी कि म्हारे जाट भाइयां का रिश्ता ना होता ना, अर तो आपस में कट्ठे हो ल्यो, राजस्थान में कर द्यो, यूपी आले जाटां का कर द्यो, पंजाब आले जाटां का कर द्यो। हरियाणे में है जो, उन तै ही कहूँ थी, मैं हरियाणे में हूँ, उन तै ही कहूँ थी कि आपस में मिल जाओ, कर द्यो। एक मेरे तै न्यू कह रहा है, जातिवाद क्यों फैलाओ, हमने के बैंगन का जातिवाद फैला दिया, मुँह न तोड़ द्यो, स्यामी होता है बैंगन है मुँह आला, दिमाग खराब करने वाली बात है। कोई हो किस्से हो ना के मैं कह के चल्या जा, हैं, रैपटे मारूँ खींच खींच के। कि पूछ के देख, लिकड़ के देख, जाटां में बड़ के देख, बेरा पाटे। कोई जाटां ने जितने भी मेरे धोरै कमेंट आए, बहुत बढ़िया कमेंट आए, बहुत जो चीज़ फेस कर रहे हैं ना, वा चीज़ बताई कि बेबे बिल्कुल यह बात हो रही है, कति सही बात है यार, न्यूए हो रही है कहानी। इब कोई रिश्ता करवा, 5 किल्ले आला छोरा भी कुआरा हांडै, इतनी जीभ काढे, कोई आ जाओ, रिश्ता कर द्यो। 5 किल्ले आला, क्या ना कहा 5 किल्ले, कितना धन होवे, कितना तो ताम झाम होवे, ट्रैक्टर, ट्राली, फाले, कल्टीवेटर, बेरा ना के न के, फाले कल्टीवेटर तो एक होंदा होगा, ठीक, थ्रेसर होया, अर इब तो बेरा ना कितनी कितनी अलग अलग ढाल के मशीन आ गई। इब न्यू कहेंगे, इन्हें फाले अर कल्टीवेटर का ही ना बेरा। तो भाई, इब तो रोटावेटर आ रहा है, वो तो पहले वाली बात है, जो म्हारा टाइम था, वो फाले ही कहा करते उनने। ठीक, कि तो गेहूं बोण की मशीन भी तो और ढाल की आ रही, गेल्यां बावैं अर गेल्यां बोवैं। तो भाई, मेरा काम तो नहीं पड़ता खेत में जाण का, सही साची बताऊँ, हमने तो अपने घरां, बाप के घरां देख्या था, उड़ै भी म्हारा इतना जाण का नहीं बण्या करता, क्योंकि नहीं ज्ञान है इतना, पर लेकिन इस चीज़ का बखूबी ज्ञान है कि जाटां के रिश्ते कती नहीं होंदे। मेरी जब कोई जिम्मेवारी लावै ना, अर जब भगवान इसा काम मन्नै दे दे, मैं तो किसे के बालक नै नहीं रहण दूँ, सबके बालकां नै ब्याह दूँ। ठीक, सब तै बड़ी माँ बाप का दिल जाणै है, जिसका बेटा 25 साल तै ऊपर हो जा है, 30 साल का हो जा है, उसका नू हो जा, रात तक नींद उड़ जा है, म्हारा बालक रह गया। बात मारै अर नू कहैं, जातिवाद फैलावै है, कि बैंगन का जातिवाद फैला दिया मैंने, हैं? हद हो री है। तो भाई, मैंने अपने जाट भाइयां पे वीडियो बनाई है, बाकी अंडे गंडे मेरी वीडियो पे बेशक मत आया करो, ना मैं किसी की जातिवाद फैलाती, ठीक कहूँ हूँ मैं जाटां ने। मैं तो अपने जाट भाइयां ने कहूँ हूँ कि क्यों करो शेड्यूल कास्ट में शादी, जाट हो जाट की लेके आओ, इसा काम करो कि जाट के बेटे कै जाट की ए छोरी आवै, ठीक। मैं किसी का जातिवाद नहीं फैलाती, कोई भी दूसरी कास्ट में ब्याह करके राजी ना होता अपनी छोरी का, ठीक, नाक कट जा है। अपने हक के लिए, अपनी बातां के लिए, अपना जो हमारी प्रॉब्लम हो उसके लिए हम बोलां भी नी, एकजुट होवां भी नी। और ये जो नंगी नंगी हांडैं ओड ओड कच्छे पहर पहर के नै, ठीक, ये जाटां की भी इसी हैं जो कमरे में बड़ बड़ के ओड ओड कच्छे पहर पहर के नै वीडियो बनावैं हैं। छोरी तै छोरी ब्याह कर ले है, कोई किसे नै लेके भाज जा, कोई किसे नै लेके भाज जा, गंद फैला री, उनका पाड़ लो पुंजड़, उनकी गेल्या खा लो टक्कर। ठीक भाई, हम तो कत्ते गरीब हैं, हमारे बस की बात ना किसे तै भिड़न की। दूर रहा करो मेरी वीडियो तै, जै आड़ै निकम्मी बात करनी है तै साइड को चाल्या करो, कोई ज़रूरत नहीं है मेरी वीडियो पै आण की। जो मेरे भाई मेरे तै जुड़ रहे हैं, उन खातर कहूँ हूँ, मेरे भाइयों, कती एक हो जाओ, सबके बालक ब्याहे जाएंगे। अपनी बेबे की या बात है ना, गांठ बांध लो, जो मन्नै कही है, नू सोच लो एक एक बात नै। अगर तम माला में पिरोगे ना, तो माला जरूर पूरी होवेगी। वा माला वरमाला में जरूर तब्दील बदल के दिखाओगे, देख लियो। तो मेरे भाइयों, सपोर्ट कर दो अपनी बेबे नै। काम इसा लाग रही हूँ कि सबके बालक ब्याहे जा।